हाय एवरीवन, फिर से आ गई मैं न्यू खाना लेके। क्यों है कितना हंसा साला। तो आज है लौकी की सब्जी एंड देन एग एंड देन पकोड़ा एंड देन करेला। लेट्स स्टार्ट नाउ। भिखारी ला, तैँले बहुत मागिस् भिखारी ला खा। कसको थियो दिदिया कपड़ा टाइट भयो दूसरा कपड़ा ल्याइदिनु अनि मेरा चैनल सब्सक्राइब कर दे हाँ। YouTube में मेरे YouTube पे ना बोलने हाँ अभी भी चाहे हाँ लाइक कर दे हाँ खाएगा ना mana macam tahu berkari apa mau भिखारी कहाँ जानु दिदा कपडा लिएर आइज अरे अहिले टाइट भयो अरे तपाईले कराउनु दिँदैन किन के भयो सन्दिदैन के भिडियो बनाउँछ नि पोखरीको भिडियो बनाउँछ भने हात जान्छ त्यो दिदी पनि जान्छ होला नि त हामी जान नमक ल्याइदिनु प्लिज भाइ म देखाइदिन्छु के गयो भिखारी ल भिखारी निकाल्न ब्रो ए हो खराब नगर्न जान्छ अब हाल कति खान्छ यति के पनि छैन करी पत्ता जाओ टेस्टी मा खुच्दैन हुँदैन फ्रिजमा छ क्या हुँदैन ले न यहाँ रुक्नु न पानी त पिन्छु नि आम्मामा घाँटी सकिस हुँदैन न बिचवाला बाध्य Ami! Nicola na! कितना थो चाटू दो कितना झाल है ऊपर से तो दीदी म जान्छु हाँ चल दीदी जान्छु म दीदी कपडा लिएर आउनु बता दीदी मुझे फोन कर रहे हैं जाऊंगा मैं कौन कर दे सर दीदी
वेरी टेस्टी। ओके गाइस, मेरा वीडियो अच्छा लगा तो लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब कर देना। बाय बाय।